राम राम जी सारयां ने, नए ब्लॉग में स्वागत है आपका। आशा करूँ कि आप सारे ठीक ठाक होंगे और भाई आप सारे ठीक ठाक हो। भाई मेरे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। भाई आप सारे जिसे मतलब जुड़ रहे हो मेरे तै, जो भी मन्ने सपोर्ट करे है, जो मेरे तै प्यार करे है, क्योंकि या ही एक फैमिली है मेरी, जो यूट्यूब फैमिली है, या ही है। अर इसने भी मैं कोनी छोड़ सकती, चाहे इसमें व्यूज आओ या ना आओ, वो तो बेरा एक दिन सक्सेसफुल तो होवांगे, आज नहीं तो 2 साल बाद में, 1 साल बाद में। और कुछ नुकसान भी है इसके। इसके नुकसान ये है भाई, मतलब यूट्यूब पर आण के जब वो अपनी जात भी नहीं पूछे कोई, या कोई भी लगा लो किसे तै, तो भाई मतलब सारा ही घर का भेद पा जा है। भाई दूसरा ने जो कोई बात कोनी, फिर मेरे इसी जुड़ रही है फैमिली, जो मेरे गेले नू भी कहे बेबे, और फ़ोन करके कि बेबे तू रोज रोज गेरया कर, रोज वीडियो बनाया कर, रोज गेरया कर। ये मैं कोशिश करूँगी कि मेरी रोज ब्लॉग आया करेगा, रोज डेली आया करेगा। वो नहीं आओगा तो भाई जो क्लिप ना बनाना पावे मन्नू के पापा, तो भाई मैं बोल के वीडियो बना लिया करूँगी। तो हालात आपने बेरा है भी घर के किसे हैं, किसे पहले थे, किसे इब है, लेकिन न्यू बेरा है कि कोई बात कोनी, जो आदमी की मुसीबत में मुसीबत आवे ना तो उससे पार होना चाहिए, कुछ भी कोनी। लेकिन कुछ बात इसी होवे है जो बता भी सका हाँ, ना भी बता सका हाँ। और सब तै बड़ी बात यह है कि बस मेरी गुड़िया घर आ जावे सुनी तरिया भाई, मतलब ठीक होके आ जावे। और इतनी बड़ी दिक्कत मेरे भी हो रही है, मन्ने भी सांस ले, सांस में इतनी ज़्यादा दिक्कत हुआ है, बहुत ज़्यादा। और आओगा जद मतलब 10-10 घंटे, 12-12 घंटे सही सांस आओ। और दिक्कत हुआ है ना, जिब उठ दियान हुआ है, जिब खाट में तो उठूँ ना, और उठ के मतलब सही सीधी खड़ी हो ली, फिर सांस कोनी आओ, फिर बहुत दोरा सांस आवे है। तो या दिक्कत मेरे भी है, और मैं भी बोलूँ हूँ, ये मैं बोलूँ हूँ तो दिक्कत हुआ है, पर न्यू है, मुश्किल टाइम है यो कटना। अभी बिना बालक बिना तो जम्मा भी कोनी कटदा, जम्मा भी। हाँ, न्यू तसल्ली है भी मैं 5-4 दिन फालतू राख लूँगी। आज इसने, कल उसकी छठी थी, तो छठी छाठी की मैं भी कोनी मनान पाई, क्योंकि बालक तो है आईसीयू में, किसकी छठी मनावा। और इब उसका हल्का सा पीलिया और हो गया है, तो पीलिया तो होया ही करे है। उनका टाबर का हो जाए है, मन्नू का भी होया था, चिराग का भी होया था। फिर उसका तो नू अभी मेरे पापा जो है ना, उधर राजस्थान में, वो चिराग की भेज दिया था, डोरा भेजा था, जो सांटी का डोरा हुआ है, जो खेता में होया करे बस सांटी, उस सांटी ने मनवा के डोरा उसका, जिस तरह ज्यूं ज्यूं वो सांटी सूखेगी ना, ज्यूं ज्यूं वो सूखदा रहोगा उसका। तो इब भी मेरे पापा कहो थे भाई, फिर वो फिर इब लगा घाल कोनी सकते, क्यों आईसीयू में है। अपना तो किमे भी कोनी, आपा भी कोई डोरा हो गया या कोई ताबीज हो गया, ये चीज़ डॉक्टर तो देवे भी कोनी। जो घर आ जाएगी फिर इसा पीलिया पालिया तो होवे भी कोनी, जो हो गया तो फिर बाद में देखेंगे। तो मैंने कह दिया था, मैं पापा वो तो घालन भी ना देवा उड़े तो हॉस्पिटल में, तो भाई दिक्कत है ज़्यादा गुड़िया के। और इब न्यू अभी ये उम्मीद है, जो खतरा था एक हफ्ते का, वो खतरा तो थोड़ी बाहर है। टाइम तो लग गया, आपने बेरा है कि उसमें टाबर, छोटा टाबर भी इतना मुश्किल हुआ है। एक तो बच्चा गर्भ में रहे और एक भाई बाहर आए बाद में, और उसका दिक्कत, सांस की तो सबसे बड़ी दिक्कत होया करे, भगवान किसी के भी ना करे। लेकिन हाँ, मैं खुश हूँ कि भगवान ने मन्ने कन्या दी है। और जो न्यू कहा करे, छोरी तो किस्मत आला को होया करे, भाग आला हुआ है जिसके बेटी पैदा हुआ है, किस्मत आला हुआ है वो। तो मैं तो बहुत ज़्यादा खुश हूँ कि मेरी बेटी बस जल्दी सी घरां आ जावे, ठीक हो जावे, फिर मैं घरां तो अपने आप देखभाल कर लूँगी। और भाई, कल मन्ने इतना तेज चक्कर आया है, इतना तेज कि या मैं छोटा बेबी की खातर दूध उरे इस कुर्सी पे बैठ के, क्योंकि मैं कुर्सी पे तो उसे दिन तकलीफ बहुत ज़्यादा है मेरे, मेरा मतलब बैठना तो पड़ा है उसकी खातर भाई, दूध काढ़ना पड़ा है, दो टाइम दूध पहुँचाऊँ हूँ, तो बैठना पड़ा है, 1 घंटा बैठूँ जी, मतलब भाई उसकी खातर भी, उसका माँ का दूध, उसने डॉक्टर ने कहा भी दवाई के बराबर काम करेगा। तो मैं बहुत दुख पा के बैठ के उसकी खातर काढूँ हूँ, मेरे हाथ भी दुखण लाग जाए, बहुत मुश्किल है, बहुत टाइम ये इसा जापा मन्ने, मेरे दो बच्चे हो लिए, इसा कोन था। इब की बार बहुत ज़्यादा बिरान माटी, फिर भी न्यू सोचूँ हूँ कोई बात ना, भी गुड़िया आ जाएगी, गुड़िया आ जाएगी। दिक्कत हो है। कल मन्ने उठते मैं खड़ी हुई ना, तो या जो आपने ऊपर रस्सी दिखे ना, या एकदम चक्कर आया ना, तो मैंने रस्सी पकड़ ली। रस्सी पकड़ी ना, तेज पकड़ ली रस्सी, फिर वा रस्सी टूट गई। टूटदी साथ मैं कुर्सी पै आई, पड़ी ना तो पड़दी साथ मेरे टांके टूट गए। फिर मैंने डॉक्टर के कने मतलब वो करया, मैंने पूरी रात रो रो के काटी। ईब भी मतलब इतना पेन है कि मैं ईब दोबारा दवाई उसमें, मेरे पै जाया कोनी गया, डॉक्टरनी पै दवाई उस पर मंगवाई है, ले है, लेकिन कोई बात कोनी। और कमर में मेरा झटका लग गया है, मेरी इस कमर में सोया भी कोनी जांदा, बैठा भी कोनी जांदा, क्योंकि मैं इसमें ना, या टंकी है और न्यू कुर्सी है या, तो पड़ी ना जी कुर्सी पे पड़ गई, इस साइड में यो, इस साइड में चली गई, तो एकदम कमर में लागी मेरे। लागदे ही बेरा पट गया था मन्ने तो, मखा कमर में लागी, टांक्यां की दिक्कत होगी। फिर भी मन्ने कोई बात नहीं, मखा फिर भी काटा, क्योंकि कष्ट पर कष्ट आवे है। और जिसका भाई बालक आईसीयू में हो, उस लुगाई का भाई बेरा होना चाहिए, क्योंकि बच्चा पैदा होंदे साथ उसका नू हुआ है, मैं देख लूँ भाई के है, छोरा है या छोरी, जो भी हो भाई, मतलब सही है कोनी। और जिसने गोदी भी ना ली हो, जिसने बस देखी एक शकल देखी है, जिसने गोदी भी ना ली, म्हारे मन्नू पापा ने तो गोदी ले ली। मेरी मम्मी ने, मतलब मेरी मम्मी ने उसके दो बार दूध भी पियाया है, मम्मी ने गोदी भी ली है। मम्मी ने का बाथरूम तो कर लिया, लेकिन पोटी कोनी करी थी। तो मम्मी लेके गई है हॉस्पिटल में, यो मन्नू पापा कटारिया जी लेके गए हॉस्पिटल में, मेरी मम्मी एडमिट करवा के फिर बाद में वे घर आए हैं। तो जिसने गोदी ले लिया उसका तो, मैंने तो भी गोदी भी कोनी ली भी, गोदी भी कोनी ली थी, देखी थी बस एक बार। तो आप ये सोचो कि कितनी बढ़िया मैं पत्थर धर रही हूँ मेरे दिल पे। और आज छठा दिन है, मतलब 9 तारीख ने हुई थी और आज 15 तारीख है। लेकिन यह बात है, कोई बात कोनी, फिर भी भगवान ने नू कहूँ कि भगवान, मैंने जो मेरी बेटी है ना, बस तू ठीक कर दे, चाहे 2 दिन फालतू लाग जाओ हॉस्पिटल में, कोई बात कोनी। क्यों अपना घर तो कोई इलाज कोनी अपने कने। अगर इब आपां जल्दबाजी करांगे, छुट्टी दुआवांगे जल्दबाजी में, तो फिर उल्टी फेर लेके भाजनी पड़ेगी। क्यों सांस की ज़्यादा बात आ गई, ऑक्सीजन की बात है। जो उसने ऑक्सीजन उसका जमा सही ठीक हो जाएगी ना, जिद ल्याऊँगी मैं, चाहे 15 दिन हो जाऊँ मेरी बेटी ने। हाँ, मैं भाई मतलब ये सोच लूँगी कि उड़ै तो सही है, सही और सही भी है, हॉस्पिटल में तो सही है, घरां मैं के कर लूँगी उसका। तो मैं बीच में जल्दबाजी में कोनी भाजूँ, पैसा लागा है लागण दे, कोई दिक्कत कोनी। ना मन्ने मकान चाहिए, ना मन्ने घर चाहिए, ना मन्ने टूम ठेकरी चाहिए, कोई दिक्कत कोनी। जो मेरा जावे है जाण द्यो, कोई दिक्कत कोनी। लेकिन मेरे बच्चा भाई, मेरे बच्चे तीनों के तीनों ठीक रहे, कोई दिक्कत कोनी, कोई भी दिक्कत कोनी। चल चल्या जागा, मकान जाओ, घर जाओ, टूम ठेकरी जाओ, कुछ भी जाओ, लेकिन बच्चे ठीक हो जा। हाँ, बच्चा ठीक हो जाएगा, मेरी गुड़िया ठीक हो जाएगी, फिर कमा खा ल्यांगे। लेकिन भगवान ने जिंदगी दी है ना, तो उसकी जिंदगी बचाऊंगी। हैं, लेकिन बढ़िया हॉस्पिटल में है, नू कोनी, कवर वा होण लाग रही, ठीक होण लाग रही है। और आगे तो आगे भाई उसकी सुधार पे है वा। पैसा की कोई बात कोनी, पीसा लागे है, न्यू कोनी कहा करे, बोले जिनके पीसे भी लाग जाए उनका माणस भी ना बचे। तो यह बात है। तो भाई किसा तो जापा है, किसा खाणा है, किसा पीणा है। मैं तो एक बार नहाई थी, क्यों मेरा तो इसा शरीर कि मैं नहा भी नहीं सकती। तो किसा नहाणा धोणा है, किसा खाणा पीणा, कुछ भी कोई, मतलब भी खा ल्यूँ हूँ, धक्का तो दे दे हैं तो खाऊँ हूँ, जी नहीं करता कुछ भी खाण पीण ने। बस न्यू रही जा है कि जल्दी सी गुड़िया आ जावे, गुड़िया आ जा। रात ने न्यू है, इन दर्दां में पाँच छः गोली ले ली हूँ तो नींद आ जा है। 4 बजे, कदे 4 बजे, कदे 3 बजे आँख खुले है, फिर उसके बाद में आवे कोनी। पूरा दिन बोलना, मतलब पूरा दिन ना ये बच्चे टिके, फिर किसी के फ़ोन आ जा है, दो तीन बार हॉस्पिटल में जाना पड़े है, फिर उड़े जावे से फिर फ़ोन करूँ, बता कुकर है बेबे, कुकर है बाई, तो फिर उसने पूछूँ, कदे डॉक्टर ने पूछूँ फ़ोन करके। तो कई बार सामान याद कोनी रहो तो सामान खातर फ़ोन करूँ हूँ। तो बस न्यू ए चाल आई बेबे, और न्यू कहा तू आराम कर, आराम कोनी बेबे। इब जब मैं न्यू दिन में न्यू सोच लूँगी, ले भाई हॉस्पिटल में जा रहा है बाई कने देखण ने, तो फिर फ़ोन आ जा है, फ़ोन में हो जा बच्चे दुखी करे हैं। तो या है भी आप भी करो ही हो, आप भी दुआ करो ही हो भी जल्दी से जल्दी मेरी बेटी ठीक होके घर आ जा। हैं, बस या है भी, कोई दिक्कत कोनी। और तो बेटी के ही खातर दुआ ताम भी करो हो, मैं भी करूँ। मेरे जितने देवी देवते हैं, मन्ने चिराग की टाइम किमे भी, मतलब एक दो देवत्यां ने उवार के धरे थे, जिस टाइम वो तो उवारया करे, सारे डोरे डप्पे खोल्या करे, लेकिन इसकी खातर है ना, इतना कुछ मन्ने उवार के धर दिया, बोल के धर दिया। मेरी मम्मी भी है ना, जद भी मंदिर देखेगी, जद भी उरे लेके आऊँगी, उरे लेके आऊँगी। और मेरी मम्मी भी इतना कुछ बोला है इसकी खातर, हैं, अर दोनों टाइम, एक टाइम तो जरूर जावै है। कदे मेरा बड़ा भाई चल्या जा है, कदे मम्मी चली जा है, कदे कटारिया जी चले जा है, न्यू है। हॉस्पिटल में एक पहर रहवै है, एक उनका घरां, एक घरां। मेन बात या है भई मेरै दिक्कत है थोड़ी, सांस में उठूँ जिब होवै है, तो हो जूँगी धीरे धीरे ठीक। आप लोगां का प्यार जुड़्या रह्या तो आप भी दुआ करो। बेबे होर के फोन भी आ, ज़्यादा मैं बात करूँ कोनी, ना मन्नै करनी ज़्यादा बात। तो या ए आपकी गेल्यां शेयर करनी थी, आपनै बताणा था। तो कई बात और है जो ध्यान में कोनी रहंदी, जो बताऊंगी मैं आपनै। क्यों इतनी मुसीबत में, इतनी वो हुए बाद में तो आपनै बेरा है भई किसे का भी कोनी। और एक माँ नै भाई बिना बाळक, बिना हॉस्पिटल में उसका बच्चा और वा घरां लोटै, उसके भीतर में के बीतै है आप जाणो। क्योंकि कई बेबे इसी है, मैंने न्यू भी बतावै है तरह। तो वो भी बतावै भई मेरा बच्चा भी 48 घंटे रह्या था सीसिया में। तो मतलब या बात है भई किसे का दुख नै देख के फेर ही जिया जावै भई आपणे तै ज़्यादा दुख इसमें आया है, इसमें होया है, लेकिन या बात है। हाँ, लेकिन कोई न्यू कोनी भाई, मतलब इतना बेरा लाग जो मेरी यूट्यूब फैमिली है, कै बस मेरे माँ बाप है, अर भाई कटारिया जी के मम्मी पापा, और कोई रिश्तेदार या कोई भाईचारा या कोई कुड़ुम्बा का या कोई करीब का, किसी नै भी फोन करके न्यू कोनी पूछ्या, भाई संदीप तेरी छोरी ठीक है के? किसी एक बंदे नै भी नी पूछ्या। बस मेरा परिवार, मेरे मायके के है, मेरे सासरे, बस सासू सुसरे दो ही हैं बस ये। और उस तै न्यारा कोई बंदा एक भी फोन करके न्यू कोनी पूछ्या, भाई तेरी छोरी ठीक है के, आईसीयू में है के। कहणे नै तो आपणी बहुत बड़ी रिश्तेदारी आवै है, लेकिन किसे नै ना पूछी। लेकिन कोई दिक्कत कोनी, इस चीज़ तै सीख भी मिलै है भाई। आगै भगवान इसा उनकै गेल्यां क्यूँ करै जो हमनै इस चीज़ में, इस मुसीबत में उन तै पूछणा पड़ै। लेकिन इतना है कि बस बढ़िया है, हम खुश हाँ भाई, म्हारे साथ में भाई भगवान नै बेटी दे दी, बहुत खुश हूँ मैं, बहुत खुश हूँ, चाहे कोई हो चाहे ना हो खुश। म्हारे मन्नू पापा भी खुश है, मैं भी खुश हूँ, और किसे का मन्नै बेरा कोनी। लेकिन न्यू बेरा कि मेरे भगवान नै बेटी दी है, दो बेटी होगी, एक भाई हो गया, अपणै सही है, दोनों छोरियां के बीच में एक छोरा हो गया। बहुत खुशी की बात है कि किस्मत आळा नै बेटी मिलै है, जिसका भाग बढ़िया हो, जिसके भाई लक्ष्मी घर में आवै है, और उसके कर्म थे, बच गए। डॉक्टर तो कहवै थे, ये बात तो मन्नै उनकी भाई वा भी है, आवाज़ भी है, आपनै किसे दिन शेयर करूँगी आपके गेल्यां कि हॉस्पिटल की है जो हम गेर कोन सकते वीडियो। तो भाई वो भी कहै है कि आपकी बेटी किस्मत आळी है, जो आपनै भाई मतलब इतनी पोजीशन ख़राब होगी, बिल्कुल बच्चा लीला होए बाद में तो आपनै बेरा है, लेकिन बच गई। तो किस्मत आळी तो है ही, किस्मत तो है ही मेरी। लेकिन या बात है कि मेरी किस्मत मेरा घरां आ जाए, जल्दी से जल्दी मेरी बेटी मेरा घरां आ जाए और सही होके आवै, चाहे 2 दिन फालतू लागो, कोई बात कोनी, सही होके आवै। तो आप मेरी खातिर भी दुआ करो, क्योंकि आपनै बेरा है कि मेरी इतनी कमज़ोरी है, मैं उठ के चालूँ तो चक्कर आवै हैं और बैठूँ तो चक्कर आवै है। आपनै बेरा है किसा बाळक बिना किसा खाया पिया जावै है, किसा भी ना खाया पिया जावै, ना जी भी कोन लागै। मेन बात तो या होवै है कि जी भी ना लागै, कोन लागदा जी। इब रोऊंगी तो फिर मेरा सांस की दिक्कत तो है, रोणा डाट राखे, क्योंकि रोणा तो कुछ भी कोनी होंदा, उसनै जितना टाइम लागेगा उतना तो लागेगा हॉस्पिटल में। रोण तै कुछ भी कोनी हो। अगर मैं एक बार रो ली नै तो फिर मेरै ही दिक्कत हो, बीपी हो जाए, क्योंकि बीपी की प्रॉब्लम मेरै पहले थी, बीपी की थी, सांस की दिक्कत मेरै पहले थी। अगर आपां रोवांगे तो नाक भी बंद होगा और सांस भी होगा। तो बहुत घणी सब्र कर राखी है, बहुत घणी सब्र। और इतनी सब्र है भगवान नै, क्योंकि हर एक दुख तकलीफ तै टप लिए। वो कोनी कहा करै के बोल्या, जिस पै बर्दाश्त भी ना हो ना, भगवान वो दुख देण लाग रह्या है। जिस किसे इंसान पै सोच के भी रूंग कांट जा, रूंग कांटे करण आ जा, उसके की रूह जाग जा, उसके इतने दुख देवै भगवान, फिर भी कोई दिक्कत कोनी, क्योंकि किसे दूसरे के दे हुए कोनी, ये मालिक के हैं। जो कर्म के हो ना, कर्मां का, जो इंसान के जो किस्मत में या कर्म में लिख्या हो ना, उस चीज नै हाथ जोड़ के नै अर सिर माथै लेवो कि तू और दे दे, कोई बात नहीं। मैं तो याही बात कहूँ, इब भी मैं याही बात कहूँ कि तू मन्नै दे दे कष्ट, मेरे बच्चे नै ना देवै, मेरे तीनों बाळक मेरे आँखां आगै होणे चाहिए बस। मन्नै दे दे तू कष्ट, कुछ भी कष्ट दे दे, कितनी तकलीफ दे दे, कितनी हारी बीमारी दे दे, लेकिन मेरे बाळकां का किमे नहीं होणा चाहिए। और याही बात है भाई, जो किस्मत में लिख्या है वो तो होवैगा, चाहे मैं हो चाहे आप हो। बहुत है जो किस्मत में लिख्या ना, कोई कोन टाल सकै। इतने है कि जो दुख देवै उस दुख नै झेलण लाग रहे हो। आपनै बेरा हर बेबे और फोन करके न्यू कहोगे, "पूजा, तेरी हिम्मत की तो दाद देणी पड़ेगी, तन्नै पूरे 8 महीने किस तरह काटे हैं, किस तरह रो रो के काटे हैं 8 महीने तकलीफ में।" क्योंकि यो शरीर का कष्ट आपां किसे नै कह भी कोनी सकते कि दूसरे का दिया हुआ है या मन्नै इस दिक्कत होगी, मेरा ये खा लिया, ये पी लिया, उस तै हो गया। जो कुदरत का है, कुदरत जो देगा वो तो भुगतना पड़ा है, कुदरत का है ये तो। लेकिन इतना है कि इस तै मतलब हिम्मत और एक मजबूती बनी है, क्योंकि इसमें डगमगावां कोनी। आपनै बेरा है कि हर एक सी वो जो हिम्मत हार जावे, क्योंकि मैं तो हिम्मत कोनी हारूँ। इब तो और ज़्यादा न्यू हो गया कि तू दुख है, दुख, दुख पे दुख, दुख पे दुख, दुख पे दुख आ जा है। कोई दिक्कत कोनी, भगवान देणिया है। फिर भी हाथ जोड़ां भगवान आगे कि तू एक ना एक दिन तो ठीक तू ही करेगा, सब कुछ तन्नै ही करना पड़ेगा। तू हार के मजबूर हो जाएगा भगवान कि इननै भी खुशी दे, और देवेगा एक दिन, जरूर देवेगा, उम्मीद है मन्नै, क्योंकि सच्चाई पे चाली जाऊंगी, अपना ठीक बढ़िया ढाल रहण लाग रहा, किसी चीज़ की टेंशन कोनी। हाँ, लेकिन जिस लुगाई का, जिसका आदमी का सपोर्ट हो ना, वो सब तै बड़ी किस्मत आली होया करे, किस्मत आली। हाँ, मम्मी पापा का, भाई का, हर सासू सुसरियां का, ये तो है ही साथ, लेकिन सब तै बड़ा साथ होया करे घर आला का। जो भाई उसका जो पार्टनर साथ देगा ना, उसका ही मतलब सबसे बड़ा हाथ होया करे। तो भाई मैं खुद किस्मत आली हूँ जो मन्नै भाई इतना बढ़िया वो मिले। हाँ, दिमाग की चोट है भाई, थोड़ी बहुत याद कोनी रहंदी, थोड़ा बहुत गुस्सा आ जाए है, लेकिन इतना है कि इसका सपोर्ट मन्नै शायद ही किसी लुगाई नै मिलदा होगा, ऐसा सपोर्ट आदमी का शायद ही किसी नै मिलदा होगा। तो भाई बहुत बोल ली मैं, इब ज़्यादा बोलूँ कोनी, आपनै कल मिलूँगी कल आली वीडियो में। तो बेबे का जो भी भाई छोटी बाई का, जो छोटी मेरी गुड़िया है, उसका जो अपडेट मिलदा रहूगा आपनै बतांदी रहूँगी। इबे तो टाइम लागेगा, तो आप दुआ करो छोटी सी जान की खातर कि छोटी सी जान भाई तकलीफ में है, जल्दी से जल्दी आपकी दुआ की है ना, दुआ न्यू कहा करे, इतना सुथरा काम कर दिया करे दुआ, तो दुआ ही तै भी ज़्यादा दुआ काम करे। मेरी बेटी तो भाग आली है कि इतने लोग मेरी बेटी खातर दुआ करे हैं, क्योंकि पहले ना तो कोई यूट्यूब था, ना कोई चैनल था, ना कोई जाणै था। तो अगर ये मेरी बेटी की दिक्कत होई है तो मेरी बेटी खातर दुआ करनी है तो ताम कितने हो। तो मैं सोचूं हूँ कि मेरी बेटी आओगी, घरां आ जाएगी, आप भी हंसदी खेलती देखोगे। हैं, भगवान ने किस्मत, मेरी किस्मत भाई मन्नै भगवान ने देई है सुणी तरियां भाई। तो कोई बात नहीं, जो भगवान ने अगर उसकी धरती पर दिया है, जीवन दिया है, तो सोहणा जीवन देगा उसने मालिक। यह बात है कि वो हर एक उसनै खुशी मिलै, भगवान हर एक खुशी मिलै, और उसकी वजह तै दोनों बच्चां नै भी खुशी मिलै। है मेरी बेटी बस जल्दी तै जल्दी घर आ जावै, और आप दुआ जरूर करते रहियो मेरी बेटी खातर। सारयां नै राम राम, मिलांगे आपनै नेक्स्ट ब्लॉग में जी। और लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिया करो चैनल नै।